अरे खेबड़ी, एक ठो काम करबे का मोर? काय काम रे? मोला डौकी नहीं मिलत हे, ते मोर डौकी बन जा ना ओ, आई। भड़ुआ नहीं तो तोर मुर्दा निकले, त मोला अपन डौकी बनाबे रे, आई? बन जा ना रे, आई रे, आई, मोर पूरा बेइज्जती होत हे, टूरा ल डौकी नहीं मिलत हे, अइसे कहिके बन जा ना रे, प्लीज रे। देख रे टूरा, अहे जगह ले सिधाई से चल दे, नहीं तो मैं अपन बाबू ल बता दूँ। बन जा ना ओ, तह नहीं मानस रे। बन जा ना ओ, मैं तोर बर स्नो पाउडर क्रीम लूहूँ, पूरा मेकअप के सामान लूहूँ। अउ तो अउ तोला मैं ब्यूटी पार्लर घलो लेके जाहूँ। सही म रे, तह मोर बर क्रीम पाउडर स्नो मेकअप के सामान लेबे, अउ मोला तह ब्यूटी पार्लर घलो लेगबे? हाँ हो, लेगहूँ। त देख रे टूरा, अइसना बात हे ना, त मैं तोर असली के डौकी तो नहीं बने सकंव, लेकिन नाटक के डौकी जरूर बन जाहूँ तोर। मतलब ठट्ठा मुट्ठा के वो? हाँ हो रे, ठट्ठा मुट्ठा के। ले चल त रे भाई, सही के डौकी नहीं सही, ठट्ठा मुट्ठा के चल। फेर देख रे टूरा, जब तक तह मोला ब्यूटी पार्लर लेगबे अउ मोर बर क्रीम मेकअप के सामान लेबे, तबे तक मैं तोर नाटक के डौकी बने रइहूँ। अउ जेन दिन तह नहीं लेस, तेन दिन तोर मोर रिश्ता खतम। अरे ले चल तो तह, तोर बर मैं जियत भर मेकअप के सामान लूहूँ। त मोर का हे रे टूरा, महूँ तोर घर में जियत भर रइहूँ।